सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाशिवरात्रि आज शिव मंदिर में भक्तन के जुटत भीड़। भूत बैताल संग निकलत जगह जगह शिव शंकर के बराती। चीन सीमा भी प्रधानमंत्री मोदी के विमान हाईवे पर उतरल, गरजल राफेल और सुखोई। गृह मंत्री अमित शाह कहलका के राहुल गांधी के नीति झूठ बोल के लोग के गुमराह करना है। 25 लाख महिला सभे के खाता में कल जाए 10-10 हजार रुपया। राज्य भर में 100 से बेसी प्रदूषण केंद्र खोलल जाए। जगह जगह पुलवामा शहीद लेल देल गेल श्रद्धांजलि। 14 फरवरी 2019 के पुलवामा हमला में 40 जवान हो गए शहीद। वारसलीगंज के शेख शेरपुर गांव में 30,000 रुपया फिरौती के चलते 13 महीना के मासूम के हत्या कर देवल गए। बांग्लादेश में नेशनलिस्ट पार्टी के तारिक रहमान कहलन बांग्लादेश फर्स्ट पर विदेश नीति केंद्रित होए। 17 फरवरी के शपथ ग्रहण समारोह में 13 देश के प्रधान के निमंत्रण मिलत, जेकरा में मोदी के भी बुलावे के है योजना। ईरान में सत्ता परिवर्तन से नीमन बात आउ कुछ हो न सके है, कहलन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। 5 गो यूरोपीय देश कहलन है कि रूस के विपक्षी नेता के जहर देके कैल गेल हत्या। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 599 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता मुद्रिका सिंह और संचालन संजीत कुमार कैल का। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में मुजफ्फरपुर के संजय पंकज उपस्थित रहला। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल के गायनी विभाग में एगो महिला के ओ पॉजिटिव के जगह बी पॉजिटिव खून चढ़ा देवल गेल, हालत हो गया गंभीर। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा दशरथ मांझी के बेटा भागीरथ मांझी से गहलौर घाटी में जाके लेलन आशीर्वाद। बेलागंज के गुंडा टाइगर समेत 4 गो बदमाश के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। T20 world cup में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से, उन्हें विश्व कप में इंग्लैंड स्कॉटलैंड के तब आयरलैंड ओमान के हरा दिलक। रणजी में जम्मू के मुकाबला बंगाल से तब उत्तराखंड के मुकाबला सेमीफाइनल में कर्नाटक से होए। गुरुआ उच्च विद्यालय मैदान में शहीद अनिल सक्सेना क्रिकेट टूर्नामेंट के उद्घाटन कैल गेल, जेकरा में साई फोर्टिस हॉस्पिटल डेंजर 11 डोमिया के 17 रन से हरा दिलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।